अरबी समुंड में अंधे घोड़े जियां सिंध ऐं गुजरात ॾांहुं डोड़ंदड़ तूफ़ान बाइपर जोए कराची खां 600 किलोमीटर्स ऐं ठटे खां 580 किलोमीटर्स जे फ़ासिले ते अचे पहुतो आहे। तूफ़ान जे अचण खां अॻु ई ठटे, बदीन ऐं सिजावल ज़िलनि जे साहिली इलाइक़नि जा 50,000 खां वधीक माण्हू दरबदर थी विया आहिनि। सिंध जे वॾे वज़ीर मुराद अली शाह साहिली इलाइक़नि ऐं ॿेटनि में रहंदड़ समूरनि माण्हुनि खे ॿाहिरि निकिरी अचण जी अपील कई आहे। एक तो बहुत शदीद बारिश होनी है और समंदरी पानी जो है ना वो तकरीबन 8 से 10 फुट आ सकता है और हमने जो सबसे ज्यादा अफेक्टेड एरिया होगा वो डिस्ट्रिक्ट सिजावल का है। बारिश से हमारा थरपारकर, उमरकोट, हैदराबाद, कराची, टंडो मोहम्मद खान, टंडोवाला यार ये सब अफेक्ट होंगे। मौसमियात खाते जे चीफ मेट्रोलॉजिस्ट सरदार सरफराज़ चयो आहे त तूफ़ान 15 जून ते गुजरात ऐं सिंध जे विच वारे इलाइक़े सां टकराइजी वेंदो। 13 खां 15 जून ताईं ठट्टो, सिजावल, बदीन, थरपारकर, मीरपुर ख़ास ऐं उमरकोट में मिटीअ जे तूफ़ान ऐं शदीद बरसातुनि जा इम्कान आहिनि। 120 किलोमीटर फ़ी कलाक जी रफ़्तार सां हवाऊं घुलण ऐं 8 खां 10 फुट ताईं ऊचियूं सामूंडी लहरूं उथण जो ख़दशो आहे। तूफ़ान जे असरनि सबबि 14 जून खां 16 जून ताईं कराची, हैदराबाद, टंडो मोहम्मद खान, टंडो अलहयार, शहीद बेनज़ीराबाद ऐं सांगड़ में बि तूफ़ानी हवाउनि सां शदीद बरसातुनि जा इम्कान आहिनि। चीफ मेट्रोलॉजिस्ट सरदार सरफराज़ मूजिब कराची में हवाउनि जो रुख समुंड ॾांहुं हुअण सबबि 2 ॾींहनि ताईं शदीद गर्मी पवण जा इम्कान आहिनि। कराचीअ में गर्मी पद 40 सेंटीग्रेड खां बि वधी सघे थो। 14 जून खां पोइ तूफ़ान जे असरनि सबबि कराची में बि आंधी ऐं गजगोड़ सां तेज़ बरसातूं पइजी सघनि थियूं। सिंध जे वॾे वज़ीर मुराद अली शाह ठट्टो, बदीन ऐं सिजावल जो फ़ज़ाई मुआइनो कयो ऐं केटी बंदर में ॻाल्हाईंदे चयो त साहिली इलाइक़नि मां माण्हू न निकिता त वॾो जानी नुक़सानु थींदो। हज़ारे माण्हुनि खे ॿाहिरि कढण लाइ ट्रांसपोर्टेशन, रिहाइश ऐं ॿियनि सहूलियतुनि जो बंदोबस्तु कयो वियो आहे। मुतासिरीन खे ठट्टे जी फौजी छावनी ऐं ॿियनि सहूलियतुनि ऐं स्कूलनि में तरसायो वेंदो। जो इस वक्त एक्सपेक्टेशन है उस वक्त आप कुछ नहीं कर सकते, तो आपने जो करना है उससे पहले करना है। इवैक्यूएशन के लिए मैं आपकी तवज्जुह से, आप मीडिया की तवज्जुह से इधर सारे इलाके के लोगों को कहूँगा कि हम ट्रांसपोर्ट प्रोवाइड करेंगे, हम रहने की जगह यानी हुकूमत सिंध रहने की जगह प्रोवाइड करेगी। इसमें जैसे मैंने कहा हमें फोर्सेस भी मदद कर रही हैं। मुझे बदीन में जो छावनी होने का वो पूरी अवेलेबल है। बाकी जगह पे भी जो आर्म फोर्सेस की जगह है वो भी अवेलेबल है। हमारे स्कूल्स हमने खाली, वैसी छुट्टियाँ आजकल, लेकिन कमिश्नर साहब भी मेरे साथ हैं, उन्होंने पूरा प्लान बनाया, लेकिन लोगों ने निकलना है और ये कोई उनकी चॉइस नहीं है, उन्हें हर हाल में निकलना है। इसलिए कि अगर ना निकले और अल्लाह ताला ने हमारे इम्तिहान सख्त लिया तो जानी नुकसान बहुत हो सकता है। माली नुकसान तो एक तरफ है। डीसी ऑफिस सिजावल में मेरी टाइम सिक्योरिटी जे कमोडोर जवाद हैदर वॾे वज़ीर खे ब्रीफिंग ॾींदे चयो त खारोशान ऐं केटी बंदर जे इलाइक़नि मां माण्हुनि खे कढणो पवंदो। इन्हनि इलाइक़नि में सामूंडी लहरूं वॾियूं थी वेंदियूं। कमिश्नर हैदराबाद ब्रीफिंग में चयो त बदीन जे 0 पॉइंट वारे ॻोठ भुगड़ा मेमण मां माण्हुनि खे कढियो वियो आहे। शाह बंदर जे ॿेटनि तां राति 2000 खां वधीक माण्हुनि खे ॿाहिरि कढियो वियो हो। शाह बंदर, जाती ऐं केटी बंदर जे साहिली ॻोठनि मां वधीक 50,000 माण्हुनि खे ॿाहिरि कढणो आहे। साहिली इलाइक़नि मां हज़ारे माण्हुनि खे ॿाहिरि कढण लाइ पाक फौज ऐं नेवी जा जथा बि पहुची विया आहिनि।